हेलो जी, राम राम सारा ने। आज के म्हारे व्लॉग की शुरुआत होती है विशेष के साथ। नुहा धुआ के मैंने कर दिया था विशेष तैयार, और सुबह तो बढ़िया मौसम था, वैसे ठंड तो हो रही है लेकिन ठीक था मौसम, इतना नहीं था। दिन में हो गया बहुत बुरा मौसम काल। और फिर मैं लाग गई थी अपना विशेष ने नुहा धुआ का घर का काम, अपना सूट का तरपाई करण। मखा कई दिन हो गए, कई दिन ने तो हो गए सूट सिमे ने, लेकिन तरपाई नुआ पड़ी थी, चल मखा सीम दूं। फिर हो गया दोपहर का टाइम और इतनी हवा अर जमा इतनी तेज बारिश हुई, जमा हमने तो ठंड लागे। मैंने तो जब विशेष ती काढ़्या यो कोट, इसका मतलब ही तू पैर ले, क्योंकि कांबळ में तो बैठ के बूझ कर रवे ही नहीं था, बार बार बैर बाजे था। फिर मैंने इसते यो ऊपर कोट पहरा दिया था। अर ये भी इन्ने दिना में देखे बीमार होया करे बच्चे, क्योंकि कदे सर्दी कदे गर्मी हो ही रवे है, तो जमा फिर यो लाग गया था बूझ कर, इसमें रवे नहीं था। फिर मैंने इसका कोट पहरा दिया था। और ये देखो बाहर का मौसम जमा काले बादल होकर उठ कर रहे थे, और फिर इसा तेज वर्षा जमा, और एकदम जमा ठंड कर राखी थी, बहुत भुंडी ठंड कर राखी थी। रीब तो जमा नुकसान है फसलां में, कड़ा का बरसा है यो, जीरी आ रही है सबकी बाजरा में। जमा मंडी में नु कहा था इसका पापा मंडी में जावे ना, वो भी ना तो जीरी आंदी, बाजरे आ रहे हैं जमा सारे खराब होने लाग रहे हैं। नी तो इब जीरी आण लाग गई थी। और फिर हम लाग गए थे मूंगफली खाण, माँ बेटा, और साथ में विशेष भी खा था। और यो बाहर का मौसम लाग रहा था देखण को, था देखो जमा हो रहा था। और फिर हो गया था शाम का टाइम और लिकड़ गया था घाम। देखो ये दोपहर तो जमा इतनी तेज बारिश और जमा ठंड कर राखी थी। 5 बजे सी जमा इसा घाम काढ़ दिया, जणु कुछ होया ही नहीं। राम का बेरा नहीं, समझे में नहीं आंदा इसका भी मैटर के है के नहीं। और फिर हम चल दिए थे घूम खेतण, हांडण फिरण, और साथ में इसकी ताई ने अपना सूट ठा के ल्याणा था, टेलर पै तै सिमवा राख्या था। तो चल मखा सूट भी ठा लाइए और आपां थोड़ी दूर लग हांड भी आवांगे। फिर हम चले गए थे हांडण। और ये देखो विशेष जमा मस्ती करता चालण लाग रहा। दिन में तो जमा ठंड लागे थी री, मैंने इसके सारे लत्ते काढ़ दिए, नुए बीमार हुआ हूँ तो बाकी फिर मैंने थोड़ी हाण भीतर राख दिया था, इसी बात नहीं है। तो फिर हम हांड फिर के ऊपर चढ़ गए थे, आइए के ऊपर, मखा चल ऊपर भी हांड के आवांगे आइए पे, आज तो घणे दिन हो गए, देखांगे राम रूम बरस का क्यों रहा है। लेकिन सारे फूल फाल झड़ रहे थे, ऊँ हो रहा था। इब तो इसकी एक भी फूल नहीं पाया, एक आधा के बचा कुचा लाग रहा था। और सूरज इतनी हाण में लिकड़ भी गया था। मखा ये देखो, बता राम का भी किमे भरोसा नहीं, कदे घाम, कदे सर्दी, कदे ठंड, कदे गर्मी, कदे कुछ, कदे कुछ करे ही रवे है। और फिर हम उतर कर नीचे चाल पड़े थे अपना घर की ओर, क्योंकि फिर हमने घर जाकर काम भी तो करना था ना, शाम का टाइम हो गया था। तो फिर हम आ गए थे अपना घर, और घर आने के बाद फिर हमने करे अपना काम धाम। तो ओके जी, हमारा ब्लॉग होता ही यहीं पर समाप्त। तो राम राम जी सारया ने, और शेयर, सब्सक्राइब, लाइक लुक भी कर दिया करो।